राम राम सा। आज मैं थाने होली सैत री बात हुणाऊं। होली हूँ दूजोड़े दिन सैत हूँ बात झालीजे, पूरो सैत महीनो में बात हुणण आली आपने मैं आज बात हुणाऊं, तो आप ध्यान हुणजो। तो कहिए के सेठ अन सेठाणी हा, सेठ सेठाणी हा जको, सेठाणी है जको नेम हो, सेठाणी जको नेम है जको वा आपरे सुबह आपरे हिनोन हपाड़ो कर अन विष्णु भगवान री पूजा करे अन विष्णु भगवान ने भोग लगान पसे है जको जीमे, पसे जीमे अने सेठ जी धके हळी रियोड़ा, हळी रियोड़ा आदमी आपरे दुकान रो काम कारोबार हकरो ही चालतो, तो उने धके आपरे सेठ जी धके हळी राख्योड़ा हा। हळी राख तो हळी बात यो ने सेठाणी है जको टाइम सर में खाणो नी देवता, क्योंकि सेठाणी सुबह बेगा उठता ने हिनोन हपाड़ा करता ने वा घर री साफ सफाई करता ने पसे खाणो बणावता, पसे विष्णु भगवान ने भोग लगावता, पसे है जको हळी बात यो ने जिमावता, पसे आप जीमता। तो भाई वा सेठ जी रे है जको दुकान में है जको गिराक आवता तो खोटी होता, गिराक आवता जो खोटी होता ने बे हळी बाती तो वा मोड़ो खाणो जीमता, मोड़ो ज खाणो मिलतो, मोड़ो खाणो मिलतो ने वा सेठ जी देखियो एक दिन के भाई यो खाणो है जको हळी बात यो नी तो मोड़ो के सेठाणी जिमावे। हाँ, दिन उगे न के ओ केड़ो के फगड़ो के पोळे जको दिन उगे न के ए तो लेन बे जावे विष्णु भगवान री पूजा करने, ओ केड़ो फगड़ो है के केड़ी बात है के केड़ी। तो एक दिन काई करियो के सेठ जी ने री आई के सेठाणी, ओ फगड़ो के मने पसंद कोनी। हाँ, थे तो के हेंग दिन के पूजा पाठ में लागोड़ा रहो, ओ कोई के तरीको है के सुबह बेगा उठ ने हळी बात ने खाणो बेगो देणो चाहिजे। पसे ए भूखा ने तिरान के पसे धंधो तो कई करे कोनी के मारे दुकान में। हाँ, थे जको के ओ कई के पोळायो के। वा यो कान सेठ जी है जको सेठाणी ने बारे काढ़ दी। बारे काढ़ दी ने हमें वा सेठाणी है जको कदी बेचारी, कदी आ घर मूं बारे निकळ्योड़ी कोनी, घरो घरो इस काम करियोड़ो। हाँ, ने वा हाथ है पग है कोमल, तो हमें वा दूजो तो काई काम कर सके। बुई गी, बुई गी वा, ओ कटी तावड़े बैठी, कटी सिया बैठी, कटी तावड़े बैठी, कटी सिया गी। यो करते करते खासी भोंगी। चार कुंभार है, चार भाई जको माटी खोदे, माटी खोदे, उंवर खन जान वा बैठी, बैठी ने वा चारों ही भाइयों कह्यो, भाई, तू कुण है, कटूं आई, कियो गांव है? तो जण सेठाणी कहे, भाई, मैं फलाणो फलाणो गांव आई हूँ, फलाणो हेठ री हूँ, फलाणो हेठ री हूँ, लुगाई हूँ। अन मने के बाहर काढ़ दी जको, मने कोई थे मजूरी माथे लगावो तो के लगा। तो के भाई मजूरी माथे के बदी लाग जा के, मैं ही माटी खोदो हाँ, अन तू ही माटी खोद के। तो के भाई खोद ढूक गई हेठोणी तो। माटी खोदण में हेठोणी हम लोण एड़ा कदी करिया कोन जका हाथों रे फाला हो गया, पगों रे फाला हो गया, बुरी हालत होगी। तो भाई स्यारो ही भाई कह्यो के बेन, तू है मार धर्म री बेन, हाँ, तू हेठी बे जा, थारे बंट री माटी में खोद देवो के। तो वा हेठोणी ने नीचे बेवण दिया। हाँ, ने आपरे दिन दिन बे माटी खोदी, सोम रा जक बे आपरे घर लेन गया हेठोणी ने। के बेन, तू मारे धर्म री बेन है, मारे माटी थारे बंट री माटी में खोद देवो, तू आपर की नी करनो, आपर घरे खाणो बणावणो, हाँ, घर में काम करनो, बाकी के माटी खोद में आप लावो, अन थारी तिणका है जको थारी तैयार है। तो वा आम सेठोणी जी आपरे वही ने कुंभार और घरे वा बढ़िया खाणो बणावे। हाँ, वे आपरे चारों भाई माटी खोदे। हाँ, उने बेन करन मान ली सेठोणी जणा आपरे वा बेन है जो घर रो काम करे, काम करे ने उन बावड़ा दूजो तम हेंग दिन माटी खोदे, जन मुट्ठी में सावळ मिले। मुट्ठी मुट्ठी सावळ देवे जन वे चारों ही मुट्ठी भेळा करन वे बणावे जन चारों रे पेट निकल जावे ने वे आपरे पाछा काम लाग जावे। तो वा चार मुट्ठी सावळ हा, एक मुट्ठी वा सेठोणी रा, पांच मुट्ठी सावळ हो गया। जन वा कह्यो के ले बाई के तू के खाणो पका ले पर के खीचड़ी पका ले के जड़ के भी माटी खोद न आवो के। सेठोणी आपरे वे सावळ है जको खीचड़ी बणाई सावळ री, खीचड़ी बणा सब पहला है जको आपरे विष्णु भगवान ने भोग लगायो, हिनोन कर, हपाड़ो कर, आपरे विष्णु भगवान री पूजा करी, सेत री बात हुणी। हाँ, पसे जको भाइयों ने हेलो करियो के हम भाई रे के खाणा जीम लो के। तो आपरे भाइयों ने खाणो जिमायो, खाणो जिमायो तो खाणे में इतो हवाद है जको भाई के एड़ी के आपे के जिंदगी में एड़ी खीचड़ी नी खादी के। के बाई थे के एड़ो खीचड़ी में काई नोक्यो के खीचड़ी हवाद कड़ी हुई के। के इयो के हो के हवाद हुई खीचड़ी हगड़ी हुई के। मैं तो एड़ी कदी खादी कोन जिंदगी में के। तो के, के भाई के कई कोनी है, के विष्णु भगवान री कृपा है, मैं विष्णु भगवान ने भोग लगायो जण के प्रसाद होगी, जण प्रसाद तो के हकरी ज हुवे के। तो वा आपरे विष्णु भगवान री सेवा करे ने आ भाइयों री आप रक्षा करे, सेवा करे। अन भाई आपरे बहन माथे घणी परसन, बहन री भाई माथे घणी परसन। हाँ, अन बे आपरे भाई जावे माटी खोदने अन बहन घर रो काम करे। वा यूं करते करते भाइयों रे तो आपरे घर में है जको अन्न धन रा भंडार भरीज गा, ओड़े ओड़े हगळो कारोबार हालण ढूको, दुकान ही बणा दी घर री, यूं हगळो यूं हालण ढूको काम। अठीने सेठ जी रे घरे जको कई न कई हुओ तो जको माया है, 2-4 महीना रे माय माय है, ओले ओले माया नष्ट होगी। नष्ट होगी ने वहाँ सेठ जी है जको पड़िया भटके, वा दुकान रो काम ही बंद होगो, अन बे हाळी राखोड़ो बे आपो आपरे घर गया परात। सेठ जी देख्यो के हमें बीजो तो मामा अठे गाँव रे में अब करूँ कई। यूं करूँ के निकळ जाऊँ के अठूं। दूजोड़े कठे दूजी नगरी में जावां, जको के धंधो करो, आपरो पेट ही निकळ जाई, हाँ, चार पइया लावां तो के पासी दुकान रो काम ही हरू कर दे। तो वा सेठ जी है जको बुआ गया, उणी रस्ते भी बुआ गया। बुआ गया, बुआ गया तो वा धके भी चारों ही कुंभार है जको भी भळे माटी खोदे, माटी खोदे जण बैठा और खन जान बैठा हन के कह्यो के भाई मने ही कठी कठी काम लगावो कन के भाई काम वही कठी के मजूरी माथे जाऊं, मारे कठी कोई धंधो सेट हो जावे तो के वही मजूरी करूं के। तो भाई कुंभार के भाई मारे तो काम ओई जे माटी खोदण आलो, अन थे ही ढूको ढूक जाओ माटी खोदने के। तो के सेठ जी के भाई खोदा देऊं, बीजो हम कहूं मजूरी कोई मैणी थोड़ी है, जो कोई काम करना पड़े तो के। तो सेठ जी उठे माटी खोदण ढूका। थोड़ी जेज खोदिया, अन के बाद सेठ जी रे हाथ कोमल, तो माटी खोदीजे नी। अन वे हाथों पगों रे फाला हो गया, सेठ जी तो आरमोन अन बह गया। जण उण कुंभारों कह्यो के भाई सेठ जी के थे नीसा बह जावो, अन थे के एड़े मोटे मोटे के भाई घरों रा सेठ हो, थूं के माटी खोदीजे कोनी, अन थे नीसा बह जाओ, मैं के माटी खोद देऊं, थे मारे मेहमान रूप आतनो मारे घरे हालजो, अन मैं थोरी सेवा करूं के। तो वा सेवा करो न मारे के दुकान चाले जको के दुकान रो काम के थाने हंभळा दे, दूजो तम काई करो मुनीम पणो के थे दुकान माथे करबो करजो के। वा यूं करन सेठ जी ने जको आपरे सोमरा घर लेन गया, घर लेन गया ना आप दुकान बताई के भाई इण दुकान रो मुनीम पणो थाने करनो है, थे मोटा सेठ हो, अन थाने ठा है हर एक के भाई लेण देण रो, थे के मारे दुकान री लेण देण कर दीजो। तो वा यूं करन रात रा वा कह्यो के बहन खाणो बणा दे के, सेठ जी आयोड़ा के खाणो बणा दे के। तो आ बहन तो है जो सेठ जी ने ओळखे नी, नी सेठ जी आपरी लुगाई ने ओळखे। अन वो खाणो बणान रिया अन के ले बहन खाणो के परोस के। अन वा आपरे विष्णु भगवान ने दे दाणी भोग लगा परो, भाइयों ने खाणो परोसियो। हाँ, सेठ जी ने खाणो परोसण ढूकी अन के विष्णु भगवान एकदम प्रगट होया जका हाथ पकड़ दियो। नहीं के खाणो नहीं घाल। हमें सेठोणी जका हाथ वो पादरो रह गयो। तो उण भाइयों कह्यो, "बहन, तू खाणो परोसे कोन परोसे?" करन के सेठ जी बाटो जोवे के। तो के करूं काई, मारे तो विष्णु भगवान हाथ पकड़ दियो। के हाथ कीकर पकड़ियो? के हाथ पकड़ दियो, थे देखो के। तो के मने दर्शन करा के। तो हासे के भाइयों ने दर्शन दिया, दर्शन दिया जण भाइयों कह्यो के हे विष्णु भगवान, हाथ है जको बाई रो हाथ है, छोड़ो जको मारे के आयोड़ा मेहमान है जको जिमाऊं। विष्णु भगवान के कोई मेहमान कोनी के, तो के है लालची, लालची, लोभी, योने कोई धर्म पुण्य री के, योने कोई धर्म पुण्य री परवाह ही नी है, इण वास्ते के मैं योने के खाणो नी परोसण दूं के। के क्यों, क्यों कोनी? के भाई सेठोणी है जको के भाई धर्म पुण्य करती, जण के सेठ जी है जो सेठोणी ने घरूं बाहर काढ़ दी। अन मारी पूजा के सेठोणी करती जण या मना कर दी के, इण वास्ते के सेठ जी ने के खाणो नहीं परोसण। जण सेठ जी ने एहसास है, ओ या तो के मारी ज लुगाई है। हाँ, विष्णु भगवान री पूजा करती जण मैं ज बाहर काढ़ी। जण सेठ जी उठ परान पगे पड़िया, हे विष्णु भगवान, मारी के गलती होगी। हाँ, मैं मारे सेठोणी ने के भाई बाहर काढ़ दी। इण वास्ते के भाई मैं के मोड़ो बेगो हो जावे खाणो पीणे रो, दूत के विष्णु भगवान ने भोग लगावे मोड़ो हो जावे, इण वास्ते के मैं बाहर काढ़ी। अन हमें मैं के खुद ही विष्णु भगवान री पूजा करूं, अन विष्णु भगवान ने भोग लगान मैं खुद जीमूं, अन सेत री बात के मैं ही हुणूं के, अन मैं ही नेम झेलूं। उण दिन पछे वा सेठ जी आपरे सेत री बात है जको हुणे, नेम करे, सुबह बेगा उठे, नोन हपाड़ो करे, सिड़ियों ने सुगो देवे, विष्णु भगवान ने भोग लगान पछे रोटी जीमे, अन सेत री है जको बात हुणे होळी पछे। तो सा उण सेठोणी ने तूठा जेड़ा तो हेंगो नी तूठे, सेठ जी ने रूठिया जेड़ा किन्नी नी रूठे। आ होती सा मारे होली सेत री बात। अन आप ही जरूर हुणजो, अन लाइक शेयर आप जरूर करजो, अन सब्सक्राइब आप जरूर करजो। अन बात हुणो जणा आप बात बिसे मत छोड़जो, बात बिसे छोड़ो जणा आपने पाप लागे। ओ तो ध्यान राखणो, केड़ी भी बात हो बिसे जको बात नी छोड़नी, पूरी बात हुण लेवणी चाहिए। हुणो जणा आपने धर्म हुवे। राम राम सा।